कहा सुन रे, मैं महिषासुर, तीन लोक 14 भुवन के राजा, और रणभूमि के छोड़कर चला जाओ, ये कभी नहीं हो सके। कही सियाराम। देख बेटा महिषासुर, अगर तोर प्राण प्यारा होही ना, ते मोर बात ला मान, अउ ये रणभूमि ला छोड़ के चले जा। कही सियाराम। जय सियाराम। हे सुन रे, जब तक तुझे अपना ना बना लो, तब तक मैं ये रणभूमि को छोड़कर जाने वाला नहीं हूँ। कही सियाराम। जय सियाराम। तो ठीक है महिषासुर, तैं मोला अपन पटरानी बनाना चाहत हस ना, तो ठीक है, ओकर से पहले तोला मोर से युद्ध करे पड़ही। कही सियाराम। जय सियाराम। का कहा सुंदरी? युद्ध, युद्ध, युद्ध।